नमस्ते दीदी। नमस्ते। दीदी हिकु सवाल पुछणो आहे। हाँ त दुनिया में सभु माण्हू हिक ॿिए खे चवंदा आहिनि हाँ कि धर्म में शक्ति थींदी आहे। हाँ हर को चवंदो आहे मुंहिंजो धर्म शक्तिशाली, हाँ पर अॼुकल्ह कंहिं बि माण्हू शक्ति नज़र त नथी अचे। धर्म जे नाले ते ई झगड़ा लॻा पिया आहिनि। हाँ इससे ये सम्झे न। हाँ ये जेकी कहावत है ना, इंग्लिश में भी चईंदा आहिनि रिलीजन इज माइट जी। ये असल में कहिड़े धर्म में एतिरी शक्ति हुई और छो हिन दुनिया जो पहिरियों धर्म जॾहिं दुनिया शुरू थी भई हर पाण ॿुधायोसीं स्वास्तिक 5000 साल खां पोइ वापसि खां शुरू थींदो आहे सतयुग। त ये जेको सतयुग जो धर्म हो न, आदि सनातन देवी देवता धर्म, हिन धर्म में ॾाढी शक्ति हुई। अच्छा। हिन धर्म में माण्हू सुख शांति संपन्न हुया, पवित्र हुया, सभिनि खे पंहिंजे पंहिंजे हिसाब सां संपत्ति आदि हुई और सभु खुश रहिया। मतलब हीअं न कि उते वॾा माण्हू बि हूंदा नंढा बि, परंतु नंढा बि पंहिंजी जेका संपत्ति उन्हनि में खुश रहंदा, संपन्न रहंदा। त ये हिन धर्म में एतिरी शक्ति आहे कि सभु धर्मनि जा अलॻि अलॻि माण्हू हूंदा आहिनि न भई, सिख मुस्लिम सभिनि जा अलॻि अलॻि नियम मर्यादा आहिनि, सभिनि जी अलॻि अलॻि उथणी वेहणी आहे। त हिन जेके पहिरें धर्म में हुई हिन में ॾाढी शक्ति छो हुई? छो कि परमात्मा द्वारा स्थापन कयल इहो धर्म हुयो। अच्छा। सतयुग जे पहिरियों जीअं कलयुग हुयो, कलयुग जे अंत सतयुग जे आदि जे समय में परमात्मा हिन सृष्टि ते अची करे ब्रह्मा द्वारा हिन धर्म जी स्थापना कई। त जीअं भगवान हिन धर्म जी स्थापना कई, धर्म जी स्थापना मतलब कि सभु कुझु हुन धर्म में कीअं हलणो आहे, केरु केरु राज्य कंदो, छा नियम मर्यादा हूंदा, कहिड़ी कहिड़ी शक्तियूं आत्माउनि में हूंदियूं, गुण हूंदा, उस सभु परमात्मा कलयुग जे अंत सतयुग जे आदि में फिक्स करियो। अच्छा। कीअं पढ़ाई करे। अच्छा। भई हुन धर्म में छा हूंदो, सभिनि खे पढ़ाई। पोइ जंहिं पढ़ाई पढ़ी करे एग्ज़ाम ॾिनो, पोइ जंहिं मार्क्स सां जेको जेको पास थियो, उन अनुसार उन दुनिया उन धर्म में माण्हू राज्य करण लॻी विया। भई कोई महाराजा महारानी हूंदो, कोई राजा रानी, कोई प्रजा, कोई दासती, कोई सामान बेचण ॾियण वारा। त सभु कुझु फिक्स कंहिं कयो? परमात्मा। ऐं धर्म जी स्थापना बि परमात्मा करियो। त हिन करे हुन धर्म में एतिरी शक्ति हुई। त जेसि ताईं 2 युग उहो धर्म हलियो त दुनिया में बिल्कुलु बि दुख, अशांति, ग़रीबी, भ्रष्टाचारी, झूठ, पाप कुछ भी न हुयो। अच्छा। कोई जेल, कोई कोर्ट, कोई हॉस्पिटल आदि न हुयो। अच्छा। त ये हिन जे करे चईंदा आहियूं भई धर्म में शक्ति हूंदी आहे, लेकिन ये पाण भुलिजी वियासीं कि कहिड़े धर्म में शक्ति आहे। अॼुकल्ह जा माण्हू त पंहिंजे धर्म जे लाइ चवनि था, लेकिन असल में धर्म में शक्ति मतलब कि हुन धर्म में रहण वारी आत्मायूं सुख शांति संपन्न हुजनि, सभिनि खे पंहिंजी पंहिंजी संपत्ति हुजे। इन जो मतलब इहो हूंदो आहे। अच्छा, ठीकु आहे। दीदी उन धर्म जो नालो छा? हाँ, उन धर्म जो नाम हुयो आदि सनातन देवी देवता धर्म। अच्छा। हाँ, हुते सिर्फ़ देवी देवता ही राज्य कंदा हुया। अच्छा। हाँ, ठीकु आहे। ओके दीदी, थैंक यू। हाँ।